मैं तो सब घर के बाई ला देखथंव, आज बढ़ई घर के भौजी ला देख। अपन घर में काम करथे, ओकर घर में खुसरे रथे। अब हमर घर के बाई ला देख, पता नहीं होवत बिहनिया कहाँ गे हे, कहाँ आथे, कहाँ जाथे, मोला खुद मालूम नहीं हे। तैं आ ले, ले ले, आज ना ये तो घर में तैं रहिबे, नहीं तो फिर मैं रहूं। Hello, hello. Hello, hello, hello. Hello, hello, hello. Lalita, आ ललिता, आ। आई हो। लगथे आवत हे। चला। शरीर के दुख ला कोन ला बतावंव या, शरीर के दुख ला कोन ला बतावंव या, शरीर के दुख ला कोन ला शरीर के दुख ला कोन ला बतावंव या, शरीर के दुख ला कोन ला बतावंव या, शरीर के दुख ला कोन ला बतावंव। ले देख, ओतेक चिल्लाय हों ना, तब कहीं अभी आइस। ए बता, मैं ओतका देर होगे कुकुर बर कहाँ गे रहेस? मैं कुकुर बरोबर अतका देर होगे भूकत। कहाँ गे रहेस? हैं? कहाँ गे रहेस होवत बिहनिया? मैं का करी डरेंव दाई? मोला फोकटे फोकट मारत हावे दाई। माई तो अरे चुप ना हो। रहा, वो सोसल भर रोवन दे, अभी मारे सही। हाँ। मैं का करी डरेंव दाई? अरे चुप ना रे मोर बेटी। ले चुप, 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 चुप। नहीं मारों, चुप। ए दई वो। अरे चुप ना रे अंधरी। ए दई, हाय। ले भाई, ए बता। कहाँ गे रहेस? ओए। ए बता। हाँ। अइसे कहिथंव मैं तोला। कइसे कहिथस? अतना पन में घलो तोला सौख लगथे वो? ले। नहीं, मैं पूछथंव, अतना पन में घलो तोला सौख लगथे? मोला का सौख लगही? नहीं, सौख लगत होही त बताबे। काबर बताहूँ तोला? जगह दूहूँ त मारबे। बने त कहाथंव। अरे, कइसे बने कहाथस? अतना पन में घलो जमाथस तें हा। तोर गलती के सेती। कइसे? काय मोर गलती कर डरेंव? कहाँ गे रहेस? कहाँ गे रहेंव? हाँ। मैं हा ये पूछथंव तोला, हाँ। रहा तो अतना पन मनखे। हाँ। कइसे लगत, का लगत, कभू पूछे हस? बस जतने पेर पास जमात हे। हैं? ए बता तोला कइसे लगत हे? बने प्यार से पूछ ना वो। के पूछ डरूंगा। नहीं तो बने प्यार से पूछ। तोला कइसे लगत हे वो? सोहा परे बर बन मत पूछ ना वो। हैं? कइसे पूछ डरूंगा लोग? बने प्यार से नहीं पूछती का, पहली कइसे मार पूछे हो? तइसे पूछते ही। पहली की बात अलग रही। ए बता, तोला कइसे लगत हे? तारू तें पूछथस। हाँ। त? हमर दुख ला हम जानबो कइसे लगत तेला। वो तो सही बात हे, वो तो दुख ला तहीं जानबे। सच कइसे तो ना। कइसे लगत हे? मंझन करके कनिहा कइसे रस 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 लागत हे। ए दादा, ए पसरा ल घिरघोली मढ़ा दिही का या? नहीं, पुरेना के जात ले जाहूं दई। पुरेना के जात ले जाबे। अउ भैरी की कमरिया में पीरा, दुख ला, कोन ला बतावंव या शरीर के दुख ला, कोन ला बतावंव। मैं पूछेंव तेकर जवाब नहीं देस। अच्छा, तैं कहात रहेस, कहाँ गे रहेस? कहाँ गे रहेस? हैं? हाँ। मैं हा बतात हंव, मैं कहाँ आथंव, कहाँ जाथंव, तोर तो बांसुरी बाजत रहिथे। हैं? भले कथंव। कैसे बांसुरी बाजत रहिथे? हमर मुंदराहा ल हमर काम बाजथे। काबर हो? त तोर बांसुरी बाजथे। बड़ा विचित्र है भाई। आई? हाँ। तैं हा का जानबे हो? माई लोगन मन जानथे। वो तो बात सही है, माई लोगन मन जानथे। अइसन माहौल में रहिबे ना, त फूंक फूंक के रेंगे लग। एक तो भगवान हमन ला गजब दिन में चिन्हे हे वो। है नी? तेकर सेती हम मुंदराहा ले सब काम ला कर लेथन अपन। अच्छा, हमर घर के हुला कहाँ है? मैं हा बतात हंव, मुंदराहा ले सब काम कर लेथंव कहिके, मैं मुंदराहा ल कहाँ गे रहेंव? पानी गे रहेंव। हो गे? का? पानी गे रहेस? त पानी गे रहेंव। अब तैं महान उठे सब बोरोर बोरोर चिल्लात हस। तोला नहीं देखेंव ना, त चिल्ला हमें हा। हौला उचे माढ़े हे। हो गे? ए वो, हैं? अइसने कर करके हर बर्तन ला तैं चोरी करवात हस। आज हौला तैं छोड़ के ला देस। त कइसे करते? वो लातेस नहीं। का लात बनती त लाते हो। त ओतका दिन त ला डरत रहेस ना। अब ये है, ये ना, एकदम अइहाच मत करे कर। कइसे करत? अरे, तो पहिली का हे, हाँ। हौला ला बोह डरत रहे हो। हाँ। त ला। अब? अब वो कहाँ हो, ऐसे निहारबे त छीने ल धरथे। ओहो, सही बात है वो। ये बता। त इसे कहत रहे मैं, हाँ? कइसे कहत रहेस? अब अइसे तइसे बिहनिया हो गे। हो गे। है नी भाई? हाँ। अब बोरिंग जाहूँ त फेर ईटा छीटा दुनिया भर के वो। ये वो? बोरिंग भीड़ नहीं हो गे वो? ये बता, हैं? ईटा छीटा डर्राथस? त ईटा छीटा नहीं डर्राबे? त तोर बात का है कि एक मतलब पानी ल तें जाके लाबे हौला ला? नहीं, त मैं ये कहत रहे हंव। हाँ, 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 हाँ। अब अइसे तइसे बिहनिया हो गे, तेकर ले एक काम कर ना। कइसे? तैं बोरिंग ले के पानी तैं जाके ला लेते। अरे चुप! काबर? ए बता, सबो संगवारी भाई मन बइठे हे, ओमन का कही, साले बाइक रहत ले पानी भरत हे कही। कोन तब हा? मोला कइसे लगही? हैं? हैं? ए घिरघोली के मन पानी नहीं भरे बेटा जात मन वो? नहीं भरे, कोई नहीं भरे। गऊ। सही? पूछ ले भाई। कोन कहिथे? कोन कहिथे ले बता बेटा जात मन पानी नहीं भरे? पूरा गांव भर कहत भाई। पूछ बढ़ई ला, जवानी में कतेक पानी भरे हे तेला। मौका देख के अभी घलोक भरथे बेचारा, कइसे कर सही मो। त कइसे ना? पूछ हमर बबा ला, ओ दे। पानी भरथस नहीं गा? अरे मौका देख के अभी भरे में का बात हे? अउ अपन घर के काम बुता म का लाज की बात हे दे? तो बात सही हो। ये मान ले चल, तैं ह नहीं पानी नहीं भरबे, हाँ। त पानी नहीं भरबे त खाबो का में? सही बात हे वो तो। हैं? हाँ। तेकर ले मैं का कहत हंव, जा एक खेप ला लेबे। यानी तोर हिसाब से पानी लाए चल लगे। तब मैं जाऊँ। अपन घर के काम में का बात हे? पानी भर जाऊँ। हाँ, ले जा। जात हूँ, हैं? हाँ। उही में मारे गुड्डू पापा। चुप। हौला लत कहा। गुड्डू ए धुन गुड्डी ए, तभी पता चल गे तोला। तें ह जानबे, सब माई लोगन जान डरिस। कोई नहीं जाने। सब अरे जान कोई नहीं जाने। अरे सिलवारी तो। ये का जानी हो, सब माई लोगन मन जान डरथे, का रहिथे? कइसे जान डरथे? आजकल ना। हाँ, हाँ। जानथे? माई लोगन मन कहिथे, जेवनी पार खेली ते टूरा, डेरी पार के टूरी पूछे। अच्छा। त हमन ले, अब हमर ममा दाई बताए हवे। जात हस? ले त उही मेर हवे आय। ले। अरे काम बुता नी सीखे ना, तेला अलग बिलग देबे तभे काम बुता सीखथे। कई मन एके में रहे त कुछ भी बात तियारा नटियात रेंग दे। अब देख ना अलग होय त जइसन कहथन तइसन हम मानत हवे। तेकर ले मैं कहिथंव घिरघोली वाले मन बांटा हिस्सा नी हो, ते मन घर में जाके फंद रख दू। तब खाए पिए घलोक बने डट के मिलही हो, माय कसम। अरे अलग बिलग होय खाए पिए ल मिलथे। कइसे ममा दाई? जइसन मन लगे तइसन खा ले, जइसन मन लगे जहाँ पावे तिहाँ जा। कइसे मास्टर? हाँ, हाँ, बने सिखो दे रहा। आय? बने सिखो दे रहा, हाँ कथों। फेर मास्टर, हाँ। अभी यदि नवरात्रि आथे, अइसे लगत हवे कि कब मार जही, तइसे लगत मास्टर। नवरात्रि में डिलीवरी हो जाही का गा? बोल दे ना पहली, बढ़िया है। हो जाती ते बने हो जाती, हाँ, हरू हो जाती, हरू। माँ तोरी ममता जग में हे महान ओ। माँ तोरी ममता जग में हे महान ओ। कइसे करंव मैं माता तोर बखान ओ। कइसे करंव मैं माता तोर बखान ओ। माँ तोर ममता जग मा हे महान वो, माँ तोर ममता जग मा हे महान वो। कइसे करंव मैं माता तोर बखान वो, कइसे करंव मैं माता तोर बखान वो। 9 महीना ले दाई गरभ में रहिके, 10वाँ के छाँव तोर बखान वो। पानी गे हे, ते कोन जनी कहाँ लटक गे, भगवान जाने यार। गऊ। हाँ ले चौकीदार कनिहा मैं जाऊँ कैसे पनिहा रे, ले चौकीदार, ले चौकीदार कनिहा मैं जाऊँ कैसे पनिहा रे, ले चौकीदार। पिछल हे रद्दा चल के घघरिया, मैं जाऊँ कैसे पनिहा रे, ले चौकीदार। पिछल हे रद्दा चल के घघरिया, मैं जाऊँ कैसे पनिहा रे, ले चौकीदार। ले चौकीदार कनिहा, मैं जाऊँ कैसे पनिहा रे, ले चौकीदार। ले चौकीदार कनिहा, मैं जाऊँ कैसे पनिहा रे, ले चौकीदार। ले चौकीदार कनिहा, मैं जाऊँ कैसे पनिहा रे, ले चौकीदार। आय, रहा न ता, रहा न ता, एक आध कनी सुरता, एक आध कनी सुरता ना हो। मर गया। ए दई वो। आहा, काय पानी लवाइए हो? हैं? ये गंजी नहीं, तुहर मुड़ी में चुप मारे रथे वो। हाँ। अउ हमर मुड़ में जहाँ चघिस, तहाँ डगडिग डगडिग पूरा, हाँ, पूरा ओकरे से तैं कहिथों, डगडिग डगडिग मत होय, पहली रिहर्सल कर, प्लास्टिक कर, ऐसे ही के। पूरा रिहर्सले करवा देस ते तो। आ काय देख, एक ड्रम पानी में एक लोटा घलोक नहीं बचे। का करंव त वो? ए बता, पानी ला तो मैं ला डरे हूँ। हाँ। अउ का विचार हे? बड़ मया लगथे गौ ईमान। का? अइसने काम बुता सीखे नहीं ते, काबर आज तकलीफ होतिस, है नहीं भाई? तोर सेती। हाँ, सब वो। तारसा। हाँ। हाँ वो। सुनत हस? अइसने ढंग के रहिबे ना देख। हाँ। तभो तोला ये कुछ नहीं कहीं नहीं लगे का? हेलो। कैसे कहीं नहीं लगी वो, मया त लगथे। काय मया भर करथस त कहीं ए बता, कहीं खाबे का? वाह, खवाए पियाए के मामला में एकदम कंजूस हवस। वाह, देख भाई। गौ हवस त मार। ए बता, हमन काली जवल कहाँ ला हन? दमो ले। दमो ले। हाँ। ए, नर्मदा में रुके हो, त मैं तोला पूछे हूँ, कस वो बरा खाबे का? तोर बरा के नाम मत ले वो। काबर? जी खिसिया जाथे। ओ सिन्हा होटल वाले के बर मोर दिमाग खराब हो जाथे। ओकर होटल में बड़े बड़े रसगुल्ला बनथे। ओ, लोकेशन चिचियाथे। रसगुल्ला बड़े बड़े बनथे। Hello, hello, hello. तैं रोकेस ना, मैं उही मेर तोर बर ले देतेंव। Hello, hello, hello. Hello, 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 hello. सुनत हस? हाँ। ये रसगुल्ला अउ गुलाब जामुन के नाम ला मत ले करो। काबर? काबर मोला मीठा ह ना सुहाबे नहीं करे। सही में? अब बरा के नाम लेथस ना, हाँ। तब मोर मुंह में पानी आ जाथे। अइसे काय, मोला ना बरा खाए के बड़ शौक लगत हे। ए बता, तोला बरा खाए के शौक हे ना? मैं तोला लेके आथंव दार, अउ घर में हवे गैस, अउ तुरंत बना, तुरंत खा ले। अइसे? अरे हाँ। सुनत हस? हाँ। काबर? खैरागढ़ में नी मिलिस, न छुईखदान में नी मिलिस, नर्मदा में नी मिलिस, घरे में बनाबो का हो? अरे अपन घर में बना, अपन घर में खा। बरी बनाबो कि भिगोरे हो? अरे नहीं रे अंधरी, आज मौसम खराब हे। गऊ बादरे बादर तो आत हवे। है नी? हाँ। तेकर ले बना। बरी ने बना, बरा बना ले। बरा बना ले। हाँ, है। तहाँ जावर जोड़ी गुलुम गुलुम जा। अइसे? हाँ। त मैं हाँ दाल पीस के रखत मैं तेल लेके लानत हूँ। आय? तेल लेके। हाँ। है नी? जाके सर। ए दे, ये तो फायदा हे मास्टर। आय? अलग बिलग नहीं होते तो हमन ला खाए मिलती। देखा ते समझता है सर। आय? फेर ना बड़ मया करथे, कोई मेर जाही ना कुछु न कुछु चिन्हा लेकर आथे हमर आदमी। सुनत हस मास्टर? वो दिन गे रिहिस बताओं। काली की मड़ई माया लियो फुंदरा। काली की मड़ई माया। मैं हा तेल फूला ला डरेंव। ते तेल फूला लाए कहास, मैं सबो ल बना डरेंव। अरे, त ये बता पहिली घर हमर माई लोगन बर अतेक सुविधा, अतेक सुविधा हमर भारत सरकार हा, काला बताबे? अउ काला बताबे? आदमी के पास में ये होना चाहिए। घरों घर। साय साय 1000। अरे दादा रे। साय साय। 1000। माँ कसम, अब का हे देख, मन लगत हे कहीं भी खाए बर। हाँ। झट ले बना, फट ले खा। फट ले खा। अब देख ना, घरों घर एक एक ठन, दू दू ठन गैस सिलेंडर दे दिस। दे दिस वो। आय? आय नहीं? हमर घर माँ कसम दू दू ठन दे हवय। अंधरी कहीं के। गाँव वाले ल कार बताथस, दू ठन दे कहिके। काबर हो? जानही त का कि ये बने बताथस, दू ठन मिले, तेला दू ठन कहा। इकर घर दू ठन काबर दे सरकार ह, कोई जानही त। काबर हो? एमन कस के गारी दिही। काबर गारी दिही त? वाह, कइसे नहीं दिही त? जेकर घर नहीं मिले, तेकर घर मिलबे नहीं करे। नहीं मिले, तेकर घर नहीं मिले, हमर घर दू ठन मिले, तेला मिले। अंधरी वो डोकरी दाई रहिस हे। हाँ। वो जियत रहिस तब मिले रहिस हे। हाँ। ओही वाले ते ओकरे सेती दू ठन होइस हे। आई माँ, जियत से फारम भर रहिस हे। हाँ। हमर सास के वो, हमर सास के। वाह, वाह। पूरा गाँव भर पूरा गोहार कर डर। ओए। जल्दी ला। मोला लगत भूख। इही आधा शीशी तइसे लउहा लेत हावे दई। बने कथों त। अरे आधा शीशी वाले बात नहीं, माई लोगन मन ह कहिथे दई, मोला आधा शीशी हवन त खाए खाए के मन लगत कहिके। इही खाए बर लउहा लेत हे। कस वो, घर में जब मिष्ठान चुरे हे, त हैं? खाबो नहीं वो। ए पारा। कदे पार? मैं ए पार बइठथों त बने लागथे। ले चल। हाँ। ढंग से नहीं बइठस ते ह वो। आहा काय कोहा पथरा बरोबर ढकेलथस ते। तब बने कथों। उहिती घुच के बइठे कर। काबर? मोला शरम लगथे। त ये बता, हाँ। मैं, हाँ, अच्छा, अच्छा, तीरे में बइठ गे त काय कही हो? मैं तेला घुच के बइठे ल बोले हँव ना। मर गे दाई वो, त ओकर ले तीरे में काबर बइठत हस ते? वहाँ एका कोस हाँ, बने हे अब। अइसने बइठ के कोई गोठियाही घर में वो? माई लोगन मन कोई खेत खार जात होही, जांवर जोड़ी, ते एक ठन मेड़ में बइठे रहत होही ना। ये घिरघोली काम होही। देख ना, आई घर में बइठे या तीर में जनो मन बइठे त जनो मन वहाँ लाज लगत हे। नहीं तो तोला का लाज लगत हे? लाज लगत हे वो। काय के लाज लगत हे? तीर में बइठत हस तेकर सेती। करम फाट गे दई। घर में बइठे हन दोनों झन अभी त एला काय कहाथे? घुच। लाज लगत हे। आज लाज लगत तोला? हव। वो दिन नहीं लगिस लाज? कब? कब के बात ला कहिथस? नहीं, वो दिन नहीं लगिस नहीं, वो कब के बात ला कहिथस? बताय के बेर मैं बता दूं, माँ कसम सब झन ला। अच्छा, ये बता का, कोन दिन के बात हे, बता तो। गऊ। कोन दिन के बात हे, तेला अभी बता चल। ये बताय ल कहात हे, मैं बता दूं। अरे हाँ, चल बता है। बता? हाँ, बता चल। चल, ये बताय ल कहात त बता तो, नहीं त मैं ना आज तक के नहीं बता रहे हँव, गई मान विद्या माँ कसम ये धरती का। कोन दिन के बात हे, कब के बात हे, तेला बता तो भला। हाँ, चल, ये डंडा। बहुत देख रहे तू, चल। उही दिन के बात आय, बिहाव दिन के। या। अब बताय ल कहात त बता त, नहीं त हम नहीं बता रहे। गई मान अरे, अरे, बिहाव दिन के बात आज रखे हस। हाँ, बिहाव दिन के बात हे। हाँ, कइसे होइस? टीकान के बेर के बात आय। वाह तेरे। टीकान के बेर के बात हे गा। हाँ। टीकान के दिन का रिहिसे। अतेक सगा आय रहा एकदम। ते कते ढंग चल दे रहे हो। ते ढंग से ते गोठियाय कर। अरे यहाँ का भी थपड़ा में हन दे रहे, मोर नाक फूट गे रिहिसे। अच्छा, बने बतात हँव। अब बिहाव दिन के बात हे। अतेक सगा बरतिया। ए दे भला ढंग से रख। पूरा थोथना देते जाथे। त नहीं बताओ। ले बता चल। त ये अइसे ए वो, हाँ, हाँ। उहिल किथे सगा सोदर, अइसे किथे भाई, त अइसे जमात हस ते ह। ए अइसे कइसे किही? सगा सोदर आय रिहिसे, अइसे कि थोड़ी कि बता। दू तीन झन आय रहिथे, अई फलाना घर सगा आय रिहिसे, अइसे कथे। एक दू झन रहिथे तेला, अउ सगा सोदर, सगा सोदर आय रिहिसे, यानी कुछ बड़े काम होइस होही त सगा सोदर अइसे कथे। अच्छा, मतलब बड़ा सगा सोदर अइसे। इधर सोच रखना वो। कई घाव हो गया। हाँ। सगा सोदर आय रहा हे। आज के बेरन। हाँ। अउ अइसने हमन बइठे। बइठे। अउ ओमन हमर डहन ला देखत हवे। हाँ। अउ हमन ओकर ला देखत हन, ओकर डहन ला देखत हन। हाँ। हैं? हाँ। अउ ते बताय ल कहात हस नहीं। हाँ, लेन बता नहीं। हमन ओकर डहन ला देखत हन, ओमन हमर डहन ला देखत हे। हाँ, हाँ। अउ ये बिचारा पाछू डहन ला चिमटत हे। नहीं, नहीं तो। ये बताय ल दिन के बात ते आज रखे छस। सत्य बताय ल के त बता ना हम। चल चूर गे ना, चल जल्दी ला। सुन, हम जादा से नहीं बता, बनान। अच्छा करेस। सीधा सीधा एदे अपन पांच ठन बनाए। ये दू ठन ल तैं खा, तीन ठन ल मैं जमात हंव। वाह रे होशियार। ए बता, पांच ठन बनाएस, अच्छा करेस। हाँ। मैं सब घर के पूरा काम करे हंव। हाँ। अउ मैं कइसे दू ठन खाहूं? कइसे? तब बने त कहा दू ठन ल तैं खा, मैं घर के सियान होथों, जब खाहूं त तीन ठन खाहूं। ते काबर तीन ठन खाबे? अरे मोले बच जिते ते खाबे जी। हाँ। हाँ। वो बात ला छोड़ दे, सियान वाले बात ला छोड़। तोरो बात ला छोड़ दे। सियान मन के हे, जे खाय अछ, ते खाय पछ। तब बोले, चल राजा जोड़ी धनी हे कि के दू ठन देथों त चुप। खाय बर हे त खा, नहीं तो ए ओ, मैं तोला केहेंव ना, मैं जब खाहूं ना त तीन ठन खाहूं। काबर? मैं घर के सियान हंव, मोर ले बच जिते ते खा लेबे जी। सुनत हस? हाँ। ए, एक नियाव ला तैं नहीं करस ओ। कइसे? मैं करत हंव। अच्छा, कइसे ते करत हस? हाँ, लेन बता ना भाई। सुरता आगिस हवय। आगिस हे? हाँ, सुरता आगिस हवय। हाँ, चल बता। ये हा दू ठन अउ तीन ठन कहाथे ना, त हमन धोखा म रांध परे हन तेल तेल इलाज। हाँ। काबर? हमर ससुरार घर आराम नहीं चले। ले। हाँ, माँ कसम नहीं चले। हमर सास बताय, एकर ददा घलो किसने ना, जब भी तेलहा फुलहा रोटी रांधतिस, तलवा झगड़ा, लड़ईवा, कपार बता बैठा करा। एकर तो लइका हे हो। ए वो। हाँ? ते दुनिया भर के बात मत गोठिया। नहीं, पूछ ले जा जगमड़वा में। पूरा गांव भर पूरा बेइज्जती करवात हस ते मोर। काबर? अरे, इकर घर तेलई फुलई रांधथे, गांव वाले बैठक करथे। नहीं करन हम बैठक। नहीं करन हम। हम कोई नहीं बला। कोई नहीं बला। खुद बैठक में नियाव करत हन। हम नियाव कर लेबो। हम खुद बैठक में नियाव करत हन। सुन। हाँ, सुन। चल सुना। ए दू ठन तोर। अच्छा। है नहीं भाई? हाँ। अउ दू ठन मोर। अउ एक ठन बची त एक गुड्डू के ना हे। गुड्डू अभी पेट में हे, हिस्सा बांटा नपाक चालू हो गे तोर। त मैं ह खाहूं त तो असर होही, ऊपर नहीं तो। हैं? बता भाई, चल लग जा, हो गे? मोर घराना ल बोल देस ना, मैं जब खाहूं ना त तीन ठन खाहूं, असली बाप के बेटा हूं। या, अइसन बात कहत हस ना, त तो महूं ना असली बाप के बेटी हूं। एती का रे अंधरी, एती रख। तो तते काबर तीर में डटे लेथस ना? अच्छा, दूरिहा में रहा ना। त सुन, हाँ। बात क्लियर हे। हाँ। मैं तीन तक के गिनत हूँ। हाँ। जेन आघू बोलही, ढंग से सुनत रह। हाँ। तेन खाही चार, अउ जेन पाछू बोलही तेन खाही एक। आगू बोलही ते ह? चार। चल। एक, दो। माँ कसम, विद्या मैं बोले हूँ, बीच से मैं बोले हूँ। ते तो गिनती च गिनत हवस। चल लग जा। वइसन बात नहीं हे। जेन आघू बोलही तेन खाही एक, अउ जेन पाछू बोलही तेन खाही चार। एक, दो, अउ ये तीन। आमा पान के पतरी, करेला पान के दोना वो, झुपत झुपत आबे दाई मोर अंगना वो, झुपत झुपत आबे दाई मोर अंगना वो। आमा पान के पतरी, करेला पान के दोना वो, झुपत झुपत आबे दाई मोर अंगना वो, झुपत झुपत आबे दाई मोर अंगना वो। आमा पान के पतरी, करेला पान के दोना वो, झुपत झुपत आबे दाई मोर अंगना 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 वो। अरे का देवता अस रे? का देवता अस रे? का लेबे रे? भगबे साले, साले। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।